राजा भरतरी री मां जिण समय जन्म लियो राजा भरतरी, तो मां बामण कनूं टीपणो कढायो, बोले, महाराज, म्हारा बेटा रो नामकरण राखो। महाराज नामकरण राख्यो भरतरी, नाम राख्यो भरतरी। कियो माताजी, नाम तो भरतरी है, पण 18 साल बाद में जोगी बणे। अबे साहब जोगी बणने रो नाम ले ले बा मां, पछे महाराज ने प्रसाद देई, हीक देई, कामलियो देई, धक्का दे, जीवता रो। भगवान थाने 1000 बरी उम्र करो। है जे बेटो जलमतां ही आई परान महाराज कोई कह देवे थारो बेटो कलेक्टर बणे, महाराज न्याल कर दिया, चीणालो खेत हगळो थारे ही। पछे तो भले ही जेब कतरो छोपड़तो, लेकिन बा मां कह्यो थारो बेटो जोगी वे, मां कह्यो महाराज थारा वेद पुराण के तूळी लगाऊं, जोग नांव ने हटाओ, सोना चांदी हाथी घोड़ा री दक्षिणा ले लो महाराज, जोग नांव ने। महाराज कह्यो माताजी कागद वे तो बांचूं पण करम मारूं नी बांच्यो जावे। कर्मा में लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नी पावे, लेख लिखी पत्थर बा पाणी सूं धोया नी धुपावे। राजा विभीषण करी तपस्या, सोना री लंका पावे। कर्मा रे मांयने तेल लिख्योड़ो घी कटाऊं खावे, अरे कर्म फूटा फकीर का भर्योड़ी चिलम ढोळ जावे। अरे कर्मा रा लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं पावे। कर्मा में लिख दिया जका लिख दिया साहब। तो राजा भरतरी मां कह्यो, महाराज, ई जोग नांव ने हटावण वास्ते कोई उपाय बताओ। अबार आपां रे कोई कह दे शनि लागोड़ो है, तो आपां कोनी कां महाराज शनि रो उतारा वास्ते कीं उपाय है? के जण के भाई काळा तिल फलाणो दूजो ढींकड़, कोई शनि रो तेल छांडो, वो करो, कीं उतारो करणो पड़े, तीन गेला पंडित जी दो नींबू रा कापियां कर मेको, कीं टिकिया रा पाना मेलो, आधी फूटोड़ी मटकी ने मांयने कूंकू ने मोळी ने कई कई बतावे अटर सटर। हाँ। अकबर भाई रे घरे कोई महाराज गया, वो जाय परान भाई महाराज को प्रणाम करिया, बोले, महाराज रामजी राम। बोले, जीवता रहो। महाराज प्रणाम करूं। मेरा प्रणाम करे, शनि लागोड़ो थारे। शनि लागोड़ो महाराज, मारे शनि लागोड़ो? बोले, हाँ शनि लागोड़ो। हट, हट, हट। वो भाई के महाराज शनि लागोड़ो, शनि रो कीं उतारो है कई? महाराज बाड़ा में फिर परान देखियो, चार पांच भैंसा रा पाडिया दौड़ा है। महाराज कियो, एक झोटी खोईला। महाराज के भाई उतारो करणो पड़ी, शनि तो थारो घरूं बाहर निकळ जाए। बोले, महाराज आप जो कहोगे मैं करने को तैयार हूं, जो केवोला मैं करने को तैयार हूं। महाराज के करूं शनि रो टाळो, या दान दे दे काळो। भैं रे हामी आंगळी करी, करूं शनि रो टाळो, या दान दे दे, दान दे दे काळो। भाई जाय परो हाकळ काढी ने के बा रसोई में डिचकारी करी, काई करो? बोले, शनि बार काढूं, झोटी मारा बाजी दामणी घाले। अरे शनि रो टाळो, मारी झोटी क्यों देवे? बा मैं डिचकारो करियो। बा बाई I परान पूछ्यो, काई महाराज काई मांगे? बोले, महाराज केवे करूं शनि रो टाळो, दान दे दे काळो। बा बाई के काळो ही तो मांग्यो, मैं दे देऊं। बाई गी अकुलडी कने, बाट लिछमी ने के चूल्हा कनो ठाडी पड़ी, जाय परीन खेनी बढ़िया ठाडी चाळ परीन किला 2 किला कोयला घाल लाई। ए लिजार महाराज दे दो, काळो ही तो मांग्यो। आपण झोटी देणी जरूरी है, कोयला दे दो। वो थैली में लिजार कोयला दिया। महाराज के काई लायो? बोले, शक्ति बियोर हूं लायो। महाराज कोयला देख परान कियो, थारे घर में 10 साल शनि बार कोनी निकळे। क्या मांग्या, क्या लाया? वो के महाराज 10 साल तो घणा वे, थोड़ा कीं कम करो, कीं कम करो। महाराज के हुण, करूं शनि रो टाळो, दान दे दे काळो। चलणा फिरणा वाळो। कोयला चाले कोनी बेटा, भैंस तो ले जा। वो जार झोटी खोलण लागो, बाई के करो भाई? महाराज के चलणा फिरणा वाळो। बाई के भैंस बांध दो, हूं दे दूं चलणा फिरणा वाळो। बाई गी गांव रे बारला पाड़े जोगियां रा डेरा नाख्योड़ा, एक छबड़ी में काळिंदर हाप घाल लाई। ले जार महाराज ने कियो, महाराज, शक्ति दियो और हूं लायो। बोले, काई? थे तो कियो काळो चलणा फिरणा वाळो, गोगो जी फोन करे हो। महाराज के थारे घर में 15 साल शनि बार कोनी निकळे, काई मांगूं र काई लावे? बोले, महाराज, 15 तो घणा, थोड़ा कम करो। महाराज के करूं शनि रो टाळो, दान दे दे काळो, चलणा फिरणा वाळो, दूध देवण वाळो। भाई विचार करियो, झोटी जाती रही। अब जाय परा झोटी ने पाडियो दो चिपटा रा पूळा खाक में घाल परा पी रियो के डिचकारी। महाराज के दूध देवण वाळो, के ढब जाओ, हूं दे देऊं। बाई बड़ी होशियार, RJ 21। बाई गी गांव बाड़ा रे बारला पाड़े जो चारा री छौरी में गंडकड़ी बेवड़ी, चार पांच हुचरिया ने बा कुतलड़ी घाल लाई कटे में। जाय महाराज ने कियो, लो। महाराज के काई लायो? कियो काळो, चलणा फिरणा वाळो, एन दूध देवण वाळो, 24 घंटा गरम दूध, कणे काढो अमूल स्प्रे। कियो महाराज, कोई ऊनो करणो कोई बिलोवणो, जैसा चाहिए वैसा लियो आप। और कुतली में कटे हूं बारे काढी गंडकड़ी ने हुचरिया कोई कोई करे। महाराज कह रहे, थारे घर में जिंदगी में शनि नी बड़े, जिंदगी में शनि नी बड़े। क्यों, क्यों? क्यों थारे घर में लुगाई लिछमी है जका हूं। घर गमो वेती तो पाडो और भैंस हैंग दे देती, पण आ तो बड़ी होशियार है, छौरी में गंडकड़ा काढ लाई बारे। तो उतारो आदमी कठू ही कर सके। तो राजा भरतरी री मां कह्यो, महाराज, मैं थारे उतारो करने तैयार हूं, चढ़ावो चढ़ावने तैयार हूं, पण मारा बेटा रो जोग नाव ने हटाओ। महाराज के म्हारे कोई उतारा चढ़ावा नी चाहिए, मैं तो एक चीज कहूं, जके काम मत करण देना। थारा बेटो मोटो हो जावे, तीन काम थारा बेटा ने मत करण दीजे। तीन काम किस्या? एक तो शुभ्र घोड़ी नी बैठण देणो, ग्यापणी घोड़ी माथे सवार नी होण देणो। दूजो, उत्तर दिशा में शिकार करने मती भेजी। तीजो, जे उत्तर दिशा में जावे तो काळा मिर्गा रो शिकार नहीं करणो। तीन काम थारो बेटो नी करे तो थारो बेटो जोगी नी बणे। कहो ठीक है साहब। 17 साल तक राजा भरतरी री माँ राजा भरतरी की रुखाळी राखी, 17 साल। शुभ्र घोड़ी कोनी बैठण दिया, उत्तर दिशा में कोनी जावण दिया, काळा मिर्गा रो हिकार कोनी करण दियो, माँ बेटा की निगदास्ती राखती। 17 सालां में राणी पिंगला हूँ राजा भरतरी ब्याव कर्यो। राणी पिंगला घरां आई, उण समय राजा भरतरी री माँ कह्यो बेटा बींदणी ने, बेटा, अता दिन तो रुखाळी राखी मैं, अबे राखो। ये तीन काम मत करण दीजे। एक दिन राजा भरतरी रे मूड में जचगी, बोले शिकार करने चलो। लाया शुभ्र घोड़ी, सवार विया। राजा भरतरी ज्यूं सवार वेर गेट बाहर निकलण लागा के राणी पिंगला, लगाम। पतिदेव, इण घोड़ी माथे मती बैठो। बोले आप कौन होते रोकने वाले? थने परणीजर मैं लायो हूं, मने रोके? बोले पतिदेव, कोई बात नहीं, बैठ तो गा हो, पण ई दिशा में नागौर कानी मत जाओ। राजा कह्यो, जातो तो घणो ही, मैं तो बावड़ी कानी हूं, पण याद ठीक नहीं, अबे नागौर ही जाऊं। राजा है, ऊंधे पाणी बेवणिया है, अबे तो नागौर ही जाऊं। तो बा राणी पिंगला केवे, महाराज, पतिदेव, उत्तर दिशा में तो जाओ, पण काळा मिर्गा ने मत मारजो। राजा भरतरी के याद जबरो अणायो। काळा मिर्गा ने मारतो तो कोनी, पण अबे थूं नाव हाचो पाड़ियो, अबे काळा मिर्गा ने ही मारूं। अबे साहबां ने जोग हेला मारे। गया राजा भरतरी, शुभ्र घोड़ी चढ़ उत्तर दिशा में, मिर्गियां रा टोळा रे पीछे मिर्गो खड़ो, अर लगायो तीर। एक तीर तो मिर्गियां पाळ दियो, दूजोड़ो तीर मिर्गियां रे सींगां रे लागो, तीजा तीर में मिर्गा रे कलेजा पार वेगो। आ राजा भरतरी मिर्गा ने घोड़ा माथे नाख रवाना विया। हामा गोरखनाथ जी आवे, राजा विचार कर्यो रे गोरखनाथ जी प्रणाम करलां, गुरुदेव है। मिर्गो घोड़ा माथे नाख्योड़ो, मरियोड़ो जीव, जाय प्रणाम करे, आदेश। गोरखनाथ जी कह रे, हत्यारा पापी, जिनावर मारणिया, जिनावर मार घरे ले जावे, तू आदेश करे, संतां ने प्रणाम करे, हत्यारो पापी है। राजा भरतरी कहे, पापी हूं चाहे हत्यारो हूं, तीन बाणां हूं तो मिर्गो मार दियो, है थे एड़ी पहुंचवान मूर्ति हो तो मरियोड़ा ने पाछो जींतो करो, बाकी एक बाण बच्योड़ो महाराज, एक ठोकी नी तो पोस्टमार्टम कोनी होण दूं, फाड़ नाखूं थाने। गोरखनाथ जी विचार करियो, मिर्गो मारियो, लुगाई रो मां रो कहणो भी कोनी मान्यो, जको आपां रो कीं भी कर सके। जणे केवे भभूति रो झोळी रो मांयनूं झाटको दियो ने मिर्गो जीवतो वे परो ने वन में रळ गयो। राजा भरतरी रा कान हाथ में आय गया। कितो मूर्ख हूं जको जीवता ने मारूं, अर महाराज किता परमार्थी जको मरियोड़ा ने पाछो जीवतो करे। जण जार पगां पड़ियो, महाराज आपरो चेलो बणाओ। गोरखनाथ जी महाराज कहे, बेटा पहली क्लास में भर्ती वे जका ने 10वीं री मार्कशीट कोनी मिले। हाल आयो है, LKG, UKG, prep, first, नर्सरियां, कई अबीड़ा खाणा पड़िया, कई जेब और झूला। हां बेटा, एक काम करणो पड़ी, अठे एडमिशन लेवण वास्ते एक पहली परीक्षा देणी पड़ी। बोले, आप जो कहो करने को तैयार हूं। जण जा थारे घरे, थारे घरे जा, थारी लुगाई ने माँ बोल के भिक्षा लेके आ। लुगाई ने माँ कहणो। आदमी हजार तरह रो नशो कर ले, शाम रा पूरो ट्रली वेर घरां जावे, लेकिन आपरी लुगाई ने माँ कोनी कहवे। लुगाई ने माँ कहवे, हमजो धरती आसमान भेळो हो जावे। गयो राजा भरतरी, आपरे घरे जार हेलो कर्यो। राजा खड़ा मेल रे मांय देवे हेला, भिक्षा घालो पिंगला मात मांगे गुरुजी रा चेला। लुगाई ने माँ कहर भिक्षा लावणियो धरती पर पहलो नर वियो राजा भरतरी। और भिक्षा लेर आयो राजा, गोरखनाथ जी महाराज रे शरणे चली गयो। उण समय राजा भरतरी रो नाम धरती माथे अमर वियो मात्र 18 साल की उम्र में। राजा भरतरी रो सगो भाणजो, पिता को नाम गंधर्व सेन, बेन को नाम मैणावती, लुगाई को नाम पिंगला, भाई को नाम विक्रमाजीत और गुरु को नाम गोरखनाथ जी महाराज। राजा भरतरी रो सगो भाणजो, मैणावती रो बेटो तिलोचंद को लड़को, जिरो नाम थो राजा गोपीचंद, उम्र थी 12 साल की, और 12 साल का बेटा ने माँ जोगी बणा दियो। तेरी माता कहवे गोपीचंदा रे छोड़ दे माया का। ई दुनिया में दो ही मावां वी जकी आपरा बेटा ने तारिया। एक तो माता मैणावती गोपीचंद ने तारियो, एक माता सुनिधि दुरजी महाराज ने तारियो, जकां रा नाम रो आज भी तारो उगे, जिने आपां कहवां ध्रुव तारो। रात रा परणीजे जण ध्रुव तारे की बामण साख दिराया करे के बेटा ध्रुव डिगे तो। हां, अबे तो दिन का परणावे जो डिगणा रो तो कोई कहणो क्यों नहीं। तारा उगे ही कोनी, मेरे खुद रा उगोड़ा रहे, क्यों तो बे बराती हाथे बेरा उग जावे। बोलो तर ढक्कन खोल दे, गंडकड़ो खा जिया कौन? हां, बींद तो घोड़ी माथे बैठो, बरात चढ़े ने उठे तो गाणो दूजो चलणो चाहिए। भाई, बींद घोड़ी माथे बैर घरूं बाहर निकले तो गाणो किसो चलणो? घोड़ी करे आमा तामा जान छड़ो केसरिया रा, घोड़ी करे आका झाका जान छड़ो केसरिया रा। काका, ओ गाणो उठे यूं चलणो चाहिए, पण उठे तो घोड़ी माथे ब्यावता ही करा, गंडोकड़ो खाई जागो। अब घोड़ी माथे गंडोकड़ो खाए, हाइड्रो माथे ब्याण दे। ऊंचो लटकार पछे ले जाइन हारे। कौन? ये दूल्हे राजा हारा है। अठे कोई हबोटी मेली, कण सबणो मेली। अब भाई तो मांयने बैठो बैठो फेरा खावे ने बारे गाणा चलावे बैठा, तोरण माथे छोरी जेल करा देगी। जेल करा दे मन आयो अठे। नीतर आसारामगंज आयो तो। हाँ। तो संस्कृति ने आपां खुद बिगाड़ रिया। प्लीज संस्कृति ने थोड़ी बचावण की कोशिश राखे। सबूं ज्यादा निवेदन युवा भाई है, जका संस्कृति रे थोड़ा खिलाफ चल रिया, बाने मारो निवेदन है, जका भी लाइव देख रिया वेला, वीडियो भी मारो वायरल वेला, कई गुस्सो भी करेला, कई रीसां भी बळेला, कई कमेंट भी करेला, माने कोई फर्क नी पड़े। थे थारा जाणो और कमेंट जाणे, थारा मोबाइल निरोगा वे। हाँ, कमेंट हूँ आपणो सरकार गिरबाळी कोनी, लेकिन थोड़ी संस्कृति बचा के रखे। हगळा घरां भेळा नाचां, वो गाणो चलाई, ढक्कण खोल दे, फूफो जी खांगा गेड़ा रुपया फेंके। ए कुण है? ए खजवाड़ा वाला फूफो जी है। सुबह जाला दे मोटरसाइकिल आ रहे, खजवाड़ा ले ले। रात खांगो यूं क्यों भाड़ो ही नी बच्यो जेब में। सुबह अंगोछो नाख्योड़ो, कोई देखे खेड़िया छांगन अभी जाए, ठा कोनी रात 3 बजे बीड़िया रे चक्कर में हगळी गड्डियां फेंक दी। सुबह बैठो जाला देवे, थोड़ा जनाना फांटा उतार दीजिए नी। भाड़ो कोनी बच्यो, इंट्रा ही तो 3 दिन पछे दे। अन भाई आणा 500 और कामलियो। हाँ। हाँ, ये बात साची है। हाँ। एक तो रामा सामा वे लुळता ही रहा, राम राम सब, सबां ने रामा सामा करां, नीचा लुळ जाणा, अगलो आदमी भी झुके रे, फलाण जी में देखो नम्रता कितनी, रामा सामा करिया। एक वे लुळता ही रहा रामा सामा, एक रामा सामा वे 1 मिनट में 13 बार राम राम सा, राम राम सा, राम राम सा, इरो मतलब समझ लेणो कणी टोपी पहरा सके। इरे बेटा रे गरज मोटी है, बोरी दो बोरी गहूं ली जाए। हाँ। बेगा बेगा रामा सामा करे, समझ लो मोटो गोलीबाज है कोई, एनो डली में लिखणे। हाँ। जर महात्मा के नरमाई रे कारणे धूळ आकाशां जाय, हेर करड़ाई रे कारणे पत्थर भी ठोकरां खाय। नरमाई में घणो नफो और करड़ाई में घणा कांटा, हेर करड़ाई करी राजा रावण बींका राम जी काढ़ दिया पटक पटक कर आंटा। पूरो राशन कार्ड निवेड़ दियो। राख्यो कोनी नरेगा में मांडे जेड़ो। हाँ। बीरे घर में रियो कोनी लारे गंगाजल करण वाळो। हगळा ने निवेड़, हेर पछे काठी खुद निवड़ियो। हाँ। आ हालत कर दी, तंबू तणण वाळो नी लादो घर में। भाई साहब बतायो, रावण की बातां करी है, कोई नेड़ा लागता कठे। हाँ, कियो रावण विद्वान हो और विद्वान हो। हाँ। कासा यूं रावण ने यूं ऊंचो लियो ने यूं खाक में घोळे ले परो ने यूं कासा हलायो डलायो। हाँ, कासा लाड करियो रावण को। हाँ। हाँ। अनीति करी, अनीति। ए लखण को बताया कि रावण एड़ो हो। हाँ, खाली परसरा ही परसरा करी, मन लागे यार कोई मोटी हीख दियोड़ी रावण की। हाँ। ब्याह में दोनों जणा जोड़ो पेश करोड़ा रावण का। हाँ। जणे इतनी बड़ाई करे बाकी खोड़ी लारो नी तो नाम लेने की जरूरत कठे। हाँ। रावण अनीति करी। हाँ, विद्वान हो, शास्त्र केवे विद्वान हो, ब्राह्मण हो जाति रो। 14 वेद रो ज्ञाता शास्त्र हो, पूरो जाणकार हो, बेमाता ने घरे बुलावतो घटी फेरने, इंद्र भगवान घरे आता पाणी भरने, नौ घरे ने ढोलिया रे पागा रे बांध्योड़ा, शनि ने ऊंधो बांध्योड़ो राखतो। चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी हो, जाति रो बामण हो, जाति रो बामण बीरो नाम राजा हो रावण। लेकिन लारे भीत लारे हैं कोयला रगड़ियोड़ा। हाँ, अनीति से जात, अनीति कर ली। आदमी रे दिमाग में अनीति आता ही समझो उरी उल्टी गिणती। इस वास्ते आप करो भले कुछ भी मत, 5 रुपये ही मत दो आप गौशाला में, 5 रुपये ही मत दो आप कबूतरां के, लेकिन नीति खराब मत करो। कई लोग 5 रुपये नी देवे, अर जठे करोड़ों रुपया भेळा वे, उठे मूछ्यां ने तणकारो दे, अर खांदा माथे अंगोछो नाखर चौधरपणो करी, रात रुपया कत्ताक आया, तू कत्ताक दिया रे, राती आंखिया रा। हेंग रात घरे पड़ियो रे, खेला रा चोर। सुबह बताए, हिसाब कितो के रात आळो, ओहो, कोई देखो बाजरू गंगाजल हो रात है। जर महात्मा लिखमा जी महाराज केवे, बिना निवण कुण तिरिया। संसार में बिना निवण कुण तिरिया, निवण करिया। गृहस्थी बण्या तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बण्या तो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगायो धुर जी महाराज जैड़ो, नेम पकड़ियो नेमा जी महाराज जैड़ो, टेक राखी पेला जी महाराज जैड़ी, बेटो वियो श्रवण जी महाराज जैड़ो, माता वी मैणावती जैड़ी, भाई बण्या भरत जी महाराज जैड़ा, दासपणो कियो हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी हुआ मोरध्वज राजा जैड़ा, सती बणी अनुसया जैड़ी, सूरा विया तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करी मेड़ताली मीरा और काल वाली कर्माबाई जी महाराज जैड़ी। नाव अमर कर दियो साहब। 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो ठाकुर जी ने बा कर्माबाई। दुनिया में नाव अमर है। विष का प्याला पीगी। घर मीरा के, घर रविदास जी रे रूंखड़ी बाई मीरा परखण जाय, ए राणो मीरा माथे कोप करियो बा पसरी मेड़ता रे माय। राणा विक्रम मीरा ने मारने वास्ते विष को प्यालो भेज्यो, मीरा पी गई। सरप, कालिंदार सरप भेज्यो, विष को प्यालो भेज्यो। राणो पाछो मैसेज मंगायो कि मीरा मरी कि नी मरी? एक जणो कियो सा, मीरा रो तो बाल ही बांको कोनी वियो, बा तो पूरो गटगट पीगी। राणा ने ठा पड़गी, जहर एक्सपायरी डेट वियोड़ो। जहर में मिलावटी, मरी क्यों नी? प्योर जहर भेज्यो तो ही। इसका मतलब जहर डुप्लीकेट था। जणा कांई करां? बोले, अबकाल कालिंदर मेलो, मेलियो छबड़ी में कालिंदर, जाओ, मीरा ने कहीजे हार आयो। मीरा पकड़ कालिंदर रो पूंछड़ो ठोडी। पाछा हमचार भेजिया, कांई मीरा मरी गई, बाल ही बांको कोनी वियो। राणा ने ठा पड़गी, मीरा मरी कोनी, क्यों के हाप रे मुंडा में जहर आळा दांत काढियोड़ा, हाप डुप्लीकेट हो। जण कियो अब कांई करां? कियो अब खुदो खुद ही झालो, इयां मीरा मरबा आळी कोनी। जण राणो उठूं चित्तौड़ चढ़ाई चढ़ी, आयो मीरा ने मारणे वास्ते, देखे मीरा बाई खड़ी खड़ी नाचे, अर ले तलवार मीरा माथे, मेड़ता रा मेल में कोप करियो। भगवान चार भुजा री कृपा हुई, एक री 1000 मीरा बण गई, खंबे खंबे मीरा ही मीरा, कड़ताळा बजावे। राणो गैल सो होगो, फोटोकॉपी की है, ओरिजिनल की है, जेरोक्स की है, कीने मारूं और कीने राखूं, खा तड़ाचीर। पड़्यो, पाणी रा छटका दे एड़ा कोई दो तीन हा जका राणा ने। राणो कह, आय नी दुख पायो। राणो तड़ाची खा र हेठो पड़ियो, पाणी रे छिटका दे रे बैठो करियो, जार मीरा बाई रे पगां पड़ गयो। अबे मने ठा पड़ गई, सत्संग बहुत बड़ी चीज है, भगवान को नाम बहुत मोटो है। अबे मने माफ करो यार। मीरा बाई, कठी संगत में बचोड़ी वे तो एक आधी सीट, एक आधी सीटड़ी मने ही देवो। मीरा मना कर दियो, मोड़ो लखियो मूर्ख गिंवार, पहली लखतो तो सरगां जावतो। मीरा बन री कोयली, राणा बन रा ठूंठ। अरे तू समझावता नहीं समझ्यो, तने ले जाती बैकुंठ। थारा लखण कोनी केबिन में बेवो जेड़ा, बाकी स्लीपर में टेक ले जाती बैकुंठ में। तू अब बोनट माथे बेवो जेड़ो नहीं है। हाँ, कोनी बुझे। काई देखे? खाली ढोल की ठोकण थोड़ी है, बैकुंठ मोटी है। हाँ, बैकुंठ रा मार्ग झीणा है भाई। जर महात्मा लोग बतावे, घर शुक्राजी रे रूंखड़ी, राजा बलिचंद परखण जाय। 2.5 कदम जमी मांगी, बा पसरी पाताळ के। बिलाड़े में राजा हुआ बलि राजा, बिलाड़ो बलिराज रो, मैं आई रो थान, अरे गंगा बेवे गोरवे, तुम नितरा कर लो हिनान। राजा बिलोचंद का बेटा हुआ राजा बलि। राजा बलि 99 हवन करिया, बिलाड़ा कने पिचियाक गांव रे, पिचियाक में 99 हवन करिया, एक हवन बाकी रह गो। अर वो हवन राजा जे पूर्ण कर लेतो, तो राजा बलि ने इंद्र की कुर्सी मिल जाती। अब ज्यों वो 100वों हवन हरू करियो, स्वाहा, स्वाहा, गिलोड़िया ने आहुतियां देणी हरू करी, हर के इंद्र की कुर्सी धूजणी है साहब। कोई नवो नेतो तैयार वे जणा आगला एमएलए साहब पांगड़ा वेले वो आई गयो है। अरे बेटा, झंडा ही मोटा करड़ा काढे। अब नवो राजा तैयार वियो जण इंद्र की कुर्सी धूजी, कियो आपणी कुर्सी तो अबे गई है। जण इंद्र ही धके जाए मोटोड़ा ने फरियाद करी, कियो बापूड़ा 5 साल तो और काढण दे, हाल हड़का बणावणी है। इंद्र गियो मोटोड़ा कने, विष्णु भगवान कने, बोले विष्णु भगवान, काई? एक बिलाड़ा रो राजा बलि है, 99 हवन तो कर लिया, एक हवन बाकी है। ए प्रभु, एक हवन पूरो वेगो तो मारी कुर्सी ले जाए इंद्र आली। तो कीकरी करन मारी कुर्सी ने आप बचाओ। विष्णु भगवान कियो, कोई बात नहीं, थे शुभ शुभ आयगा हो तो थारी एप्लीकेशन खारिज कोनी करूं, थारी कुर्सी कठे नहीं जावे, आप जाओ पाछा राज करो। अबे विष्णु भगवान बठूं बावनिया को रूप धारण करियो, बावनिया बणिया छोटा। बावनिया बण परार बिलाड़े आया, ब्राह्मण को वेश करेड़ो, खाक में झोली, हाथ में कमंडल, नारायण, नारायण, नारायण। राजा बलि हवन में बैठा, विष्णु भगवान बावनिया बण्योड़ा कह्यो, राजा, तेरे द्वारे बामण आयो है भिक्षा घाल, मने दान दे। तो राजा बलि तो हवन में बैठो, आपां ही अबार हवन में बैठा वां, अर कोई ब्राह्मण आय गयो भिक्षा जण टाबरां ने काई कां भाई, छाजला दो छाजला। इने दाणा घाल भाई महाराज ने, भूखो तो भोजन करा। जण वो राजा बलि कह्यो, महाराज, कोठियार भरिया है, अन्न धन ऊं बखारियां भरी है, चाहिए जित्ती आप आपरे हाथों ले लो। ब्राह्मण देवता बे बावनिया बण्योड़ा कियो, राजा, धान कणका रो न पीणा रो भूखो कोनी हूं। कियो जरा, कियो डोका डूमड़ी कोनी चाहिए, कूतर खाखलो कोनी चाहिए, माने भिक्षा दूजी चाहिए। बोले, महाराज, काई भिक्षा लेवो? महाराज, अब विष्णु भगवान बामण बण्योड़ा कियो, राजा, मने चाहिए बिलाड़ा तहसील मूं 2.5 पाउंडा जमी। राजा बलि कियो, वाह महाराज वाह, मालवे जाय नी। मांगो ही मांगो 2.5 पाउंडा, आगे थारो पाउंडो मोटो घणो नी, इतो पाउंडो, नेना टाबर वेज्यो। 2.5 पाउंडा में महाराज मछली कोनी टळे। कठे घोना बकरिया बांधो, कठे पिंडो घालो, कठे रसोई बणावो। अरे मांगो जणे बीघा 2 बीघा जमड़ी। बोले, नहीं, मने 2.5 पाउंडा जमी दे। राजा बलि कियो, ठीक है, पण डांगिया दांतियाड़ा तो बिलाड़ो है, अण ठेठ घरनिया पृथ्वीपुरा तो बिलाड़ो, छे जित्ती ले लो, अण ठेठ बोरुंदा वीटण ताई आवरा। जठे चीणा वे, जठे चीपटो वे जकी जमी थारी। बोले राजा, ठीक। ले लो महाराज, चाहिए जठूं ले लो, पटवारी थे घर का ही हो, ल्यो। महाराज पाछा आपरा ने कियो, राजा, इयां जमी कोनी ल्यूं। तो जण कियां लेवो? मैं हांकळां पटकूं जे जमी नापणी हरू करूं, थूं नटगो वे तो? थारो कांई विश्वास है? राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रह्यो परशुराम जी थोड़ी पाळे। थे बाबजी ऊंधे पाणी पेवण आळा हो, पहली हाथ पाणी लेवो। पहली अबे लिखा पढ़ियां वे, स्टाम्प पेपर लावे के रेवेन्यू टिकट लगावे तो ही मिनख बदळ जे। पहली हाथ पाणी री बहुत मोटी शपथ वेती। राजा हाथ पाणी ले, राजो कहे लो, कूड़ो पाणी। राजा बलि रा गुरु शुक्राचार्य जी ने के आकाशवाणी करी शुक्राचार्य जी, अरे राजा मत दे दान जमी को और वरे सिया सती को। आ तहसील छोटी है, पण एजेंसी मोटी है। वो बावनियो बणने आयो तने लूटणे वास्ते। हाँ, आ कारखानो मोटो है, फैक्ट्री में दो दो नाला पे। राजा दान मत दे जमी रो। राजो कोनी हुणियो गुरुजी री बात, हाथ कर दियो धके। भगवान विष्णु झारी लेर पाणी कूड़ने लागा। गुरु शुक्राचार्य जी महाराज, सजनो गुरु वे तो एड़ा, भंवरो बणन आया, अर बी जळ की झारी जकी नाळी में बड़गा, बूंद ही पाणी बारे नी आवण दियो। मारो चेलो ठगीजे। देखो गुरु वे तो एड़ा। अबे तो कोई चेला ने ठोक्यो हो तो गुरु लारूं गळी पकड़े, अरे मारो है ही कोनी, वो तो ओई पंथ ही दूजो है। आ ठा कोनी चेलो मिराज में चलगो। हाँ, गुरु तो बस थोड़ी दूर हमचार आवे, गुरु कठे, गुरु तो गोगला पूगा। तीसरे दिन तो श्री बालाजी फाटक करो। अइयां कर परान बी जळ की नाळी मूं पाणी बारे कोनी आयो। भगवान विष्णु ने पतो चालगो कि यो चेलो तो हुंकारो भरे, पण गुरु गिरे करे। जणे भगवान विष्णु आ साहब लियो तिणकलो, तिणकलो दियो नाळी में तबोड़ो, तबोड़ो दियो, धके कुण बैठो? भंवरो। अर भंवरा री डावड़ी आंख में लागो, तबोड़ो भंवरा ने कर दियो एक आंखूं काणो। काणा ने काणो नी कहणो, कहणो भाई सैण, एन होळे होळे पूछणो, किकर फूटो नैण, कोई झाटी लागी, कोई करसो लागो? एकदम काणियो के गळे पड़े, 307 रो दे लो मुकदमो। आंख मूं कर दियो काणो, बी भंवरा री आंख मूं निकळ्यो आंसू, वो आंसू राजा बलि री हथाळी माथे पूगो। राजा ने शपथ दिलाई, हाथ पाणी दिरायो। राजा वचन आर नी वे। बोले महाराज नापो जमी। अब राजा बलि रे द्वारे भगवान विष्णु जमी नापणी हरू करी। कहवे साहब शास्त्र गवाह है, 1 पाउंडा में धरती, 1 पाउंडा में धरती नापी। वो पाउंडो कठे? झुंझाळो गांव, गोसाई जी रो मिंदर। आज मिंदर में जावोला, भगवान रो एक पग मंडियोड़ो है। अठूं जमी नापणी हरू करी, 1 पाउंडा में धरती नाप ली, दूजोड़ा में अब आधो पाउंडो बाकी रह गो। भगवान विष्णु पाछा आया, बोले, राजा रुक रुक। कियो कांई? आधो पाउंडो जमी कम पड़े। राजा बलि विचार करियो, नाने रो ले लियो, दादे रो ले लियो, अबे कांई कम पड़े है? बोले, राजा कम पड़े। राजो के अबे थारी धाप नी वी रे तो मारो शरीर आपरे अर्पण है। अर भगवान विष्णु दियो राजा बलि रे माथे पग, अर कह अणचिती होत नहीं, नरचिती तत्काल। बलि चातो इंद्रलोक जी ने भेज दियो पाताळ। ए राजा बलि ने पाताळ में भेज दिया। अर पाताळ में कठे सा बिजली घर, कठे लाइटां, अंधारो घुप, हा आवे नी। राजा बलि विचार करियो, कंड किता महीना रो चौमासो। इन एकलो बातां करां तो करां कीं, हुंकारो ही कुण देई? एरो खेडियो इतनी जमीन करी कांई। भगवान विष्णु तो ऊपरे माथा माथे पग दियोड़ा, राजा बलि आव देकर कोई ताव। राजा भगवान रो पग पकड़ लियो। 4 महीना तक भगवान ने अंडरग्राउंड में पिचाक में राख दिया, 4 महीना अंडरग्राउंड में। जण गवर्नमेंट सेंट्रल जेल भी उठे बणाई कि उठे झिलगो जको दोरो कोड़ो छूटे। 4 महीना भगवान अंडरग्राउंड में रहगा, पिचाक रे पाताळ में। 4 महीना भगवान घरे कोनी गया। यार मिनख तो 1 घंटो 2 घंटा घरे नी जावे, जे फ्लाइट मोड में फोन वेगो रे तो लारे लुगायां रे, अरे कांई वेगो, आया कोनी, not reachable कीकर वे थारे। 4 महीना भगवान घरे नी गया। लक्ष्मी जी रे बड़गो टेंशन, लक्ष्मी जी अब जावे तो जावे कठे? और भाई साहब अनिल जी बतायो, प्रचार प्रसार करणिया नारद जी, पहली व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम सब नारद जी रे हाथ में। अबे लंबा लंबा लकड़ लिया वहां पर। लक्ष्मी जी सुबह सुबह रो टाइम गया नारद जी रे द्वारे। नारद जी कहे, नारायण नारायण। बाई जी आज सुबह 5 बजे के बेगा कठे आया हो, दिन उगारा कीकर आया हो? लक्ष्मी जी के, आऊं कांई, महीना 4 विया, फूफो जी घरे कोनी आया। 4 महीना वेगा, भगवान घरे नी आया। के नारद जी आपरो ध्यान लगायो, ध्यान लगार पोथी पांदरा देख कर कह्यो, बाई जी, जिण ढंगूं फूफो जी झिल्योड़ा ऊभा, उण ढंगूं तो 12 महीना ही घरे कोनी आवे। कियो कांई बात वी है? बोले, भगवान ने भावती जमी, अर भगवान ने भावती जमी, जमी रे चक्कर में बिलाड़ा तहसील रा पिछा गांव में राजा बलि रे गांव में भगवान पकड़ीजोड़ा ऊभा है। लक्ष्मी जी कियो तो बाने भगवान ने छुड़ाउण को कोई उपाय बताओ। तो नारद जी महाराज एक उपाय बतायो कि राजा बलि रे धर्म री बहन कोनी, थांके धर्म रो भाई कोनी, थे जाओ राजा बलि रे हाथ रे कांई बांधो? फूंदो। राजा बलि रे बांधो फूंदो, बो देवेला थाने आशीर्वाद। बोला, मारी बहन मांग। एक भाई बहन ने किया करे मांग, फूंदो बांधे जणे। अने बहन कांई मांगी? अमर सुहाग। थे जार कहज्यो भाया, ए ऊपरे झिल्योड़ा जगह थारा बहनियो जी है ने फिरी कर। मीना चार विया कलेवो करती ने। हाँ, बोरियो खूंटी में लटके। जाय लक्ष्मी जी, राजा बलि रे हाथ रे फूंदो बांधियो, बा ही सावण की पूनम, उण दिनूं आपणे भारत में और राखी रो तिहार आयो और उण दिनूं धर्मेला वेणा हरू विया। धर्मेलो पहली कोनी तो, राजा बलि रे बाद में धर्मेला हरू विया। 4 महीना भगवान ने अंडरग्राउंड में राख्या, बो लागो 4 महीना रो चौमासो, चौमासो ही उण दिन हरू वियो, धर्मेलो उण दिन हरू वियो, आ राखड़ी उण दिन पछे आई। जाय लक्ष्मी जी बांधियो फूंदो, राजा बलि माथे हाथ मेल कियो, बाई मांग। कियो मांगूं कांई जीजाजी? हैं? कियो है कांई? कियो अब ठा पड़ी, गुरुजी कह्यो मामलो मोटो है। जणे राजा बलि भगवान विष्णु ने उठे छुड़ाया। जणे महात्मा लोग बतावे, राजा बलि री माँ ने लोग पूछ्यो कि माताजी, क्योंकि राजा बलि रा पिता रो नाम बिलोचंद और बिलोचंद राजा रे लुगायां ही 10, 10 लुगायां, नौ लुगायां तो राजा बलि रा बाप लारे सती होगी। आज बूढ़िया किया करे नौती रो मेळो, जाता नौती रे मेळे, नौ सती, नौ सती रा मेळा बिलाड़ा में भरीजे। ई दुनिया में सबूं मोटो मेळो नौ सती रो भरीजे। आज तक उण मेळा रे मांयने कदी चोरी कोनी वे, कदी लड़ाई दंगो नी वे, इतो मोटो मेळो भरीजे। भारत देश में सबूं मोटो मेळो नौ सतियां रो मेळो। नौ लुगायां सती वेगी, राजा बलि री माँ सती कोनी वी, क्योंकि राजा बलि माँ रे पेट में हा। जणे लोग राजा बलि री माँ ने पूछ्यो कि थे सती क्यों नी विया? जणे राजा बलि री माँ हाथ जोड़ केवे, मैं क्यों सती होती बिलोचंद के साथ? अरे मारे तो बेटो एड़ो जलमियो, हरि ने मंडा दियो। मारे तो एड़ो भागी बेटो जलमियो कि चार भुजा नाथ ने भी जमी मांगणे माथे मेरे बेटे रे घर आणो पड़्यो। एड़ा राजा वो आपणी भारत री धरती माथे राजा बलि। सुल्तानी मगन बैराग ने तज दिया बलख बुखारा, रतिया पालकी में बैठता पण मारे पैरां में पड़ गया छाला। लाख टका री पोशाक पहरता पण एक दिन ओढ़िया गूदड़ भारा। तन भया कमजोर, खाया नी ओदर भर के। सुल्तान नाम रो बादशाह वियो बलख बुखारा को अफगानिस्तान में। सुल्तान बादशाह तो रईसो, पेरियोड़ो गाबो पाछो कोनी पेरतो, जीमेड़ो भोजन पाछो कोनी जीमतो, बैठेड़ी गाड़ी में पाछो कोनी बैठतो और बिछेड़ा बिछावणा माथे पाछी नींद कोनी लेतो। अतो मोटो रईसो। एक बार वस्त्र पहन दिया, त्याग दिया, एक बार भोजन खाया, दूजी वैरायटी चेंज। बिछेड़ी सेज माथे पाछो कोनी होतो, दूजो बिछावणो लाणो पड़तो, जणे वो नींद लेतो, तो रईसो। एक दिन दासी ने कह्यो, मैं घूमने जा रहा हूँ। अर बी दासी ने कह्यो, आप सेज बिछा दो। बा दासी गई, फूलां री सेज बिछावे। राजा हूतो किण माथे? फूलां माथे, चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली रा फूल। अर फूल भी पत्तियों पत्ती जुड़ियोड़ा। जब पत्ती उल्टी वे तो वो कहतो, उठाओ, मारे चुभे। इतो रईसो, फूल भी चुभे, इतो रईसो। एक दिन बा दासी जार सेज बिछावे, सेज बिछार ज्यूं तैयार करी, दासी मन में विचार करे खड़ी खड़ी, इण सेज माथे बादशाह नींद लेवे, बादशाह ने आराम कितो वेला, कितो आराम आतो वेला। बा विचार करियो, शोध करियो, सर्च करियो, रिसर्च करियो। खड़ी खड़ी होचे, नी वे तो 15 एक मिनट तक अडाण मार चढ़ जाऊंगा। हाँ, गारो तो कोनी चढ़ीजे, पण थोड़ी छुणाई कर काढूं। आपां ने बार कोई स्कॉर्पियो री चाबी दे दे, थोड़ो कार साफ करो। कार साफ करे पछे आपां ही मन में विचार करां, थोड़ो सीट माथे सेल्फी ले लांगा। सेल्फी चक्कर वाले थोड़ी लगाई दांगा, भले घेर में धके बची चोखा थी। पण कोड वे, आपां रे भी कोड वे, बीरे भी कोड हो। नी वे तो 15 एक मिनट ताड़ो, हाल तो बादशाह घूमण गयो ना, आए जी तो आपां थोड़ा फूलड़ा गूंद नाखां। अबे साहब, बा तो बोरी रा तापड़िया माथे नींद लियोड़ी। दासी, नौकरानी ही। जार बी हथाली टेकी, हथाली टेकी जो डीप और ढेंकड़ी बण गई। फूलां री सेज, नींद तो होळी माथे आवे, सेज माथे क्यों नी आवे? अर बा सुगंध फूलां री, साहब, गेलीज गी नींद में 15 मिनट, 15 मिनट वो बादशाह आयो और धके नौकरानी ने सेज माथे हुती ने देखी, बादशाह री सेज माथे दासी हुती, कुण के ब्याव भूंडो साहब। आप देखो कोई ता खूंटी में सेंटर पड़ियो, घोड़ा ठोके जको ताजणो, आ 15 फुट रो लांबा दे हाथ रे आंटो। ऊभे मोरा चौपा देणा हरू करया, चार चौपा दिया, चार चार आंगल चामड़ो और लोही री धारा छूटे। चामड़ो ले लियो दासी रो, दासी ददगी खड़ी वेर हंसने लागी, हंसे खड़ी खड़ी, जबकि बीने रोणो हो, लेकिन रोई कोनी, बा हंसी। बादशाह मन में विचार करे रे, थारा भला वे थारा, एक सेंटर जे घोड़ा रे पड़गो वे, तो ठेठ अठियासन चौरायो नेड़ो लेवे। एक घोड़ा रे एक सेंटर पड़े जो इनाणो धक्का अठियासन जावे। इरे चार पड़िया, चामड़ो ऊंचो ले लियो, ऊभी ऊभी हंसे। शरीर माथे घाव ही घाव हुगा, लोही झर रियो है, तो ऊभी ऊभी हंसे, तो कई आनंद आयो इने। वो सेंटर रोक परन कह्यो, बांदी, दासी ने उर्दू में कहवे बांदी, म्यानो दे मने। तू हंसी क्यों? घोड़ा रे एक पड़े 40 किलोमीटर को एवरेज देवे वो, बिना फ्यूल पंप दबाया। जा बेटा। तू हंसी क्यों? थारे चार ठोक्या, चामड़ो ऊंचो आई गयो, कांई बात, हंसी क्यों? कारण बता। बादशाह के, कारण बता। दासी के, बादशाह, ठोकी जको कांई कोनी, मैं मारे डिटोल लगाई, लाल दवा लगाई, तैयार कर लेऊं घाव, लेकिन मने कारण मत पूछ। हंसने को कारण मत पूछ। बोले, नहीं, कारण बता। बोले, बादशाह, मैं थने कहूं कारण मत पूछ, पिस्तावेला। नहीं, कारण बता। जण बा दासी के, राजा, 15 मिनट हुती जकां रा कोरड़ा मिलिया, 15 मिनट हुती जकां रा कोरड़ा मिलिया चार। थने 55 साल वेगा अठे नींद लेता ने, अब तेरा क्या हाल होगा रे कातिया? थारो कांई ढंग वेलो, मने थारो टेंशन आ रियो है। 55 साल वेगा थने नींद लेता ने, 55 इंटू 4 बराबर थारी उम्र गिण ले, नींद लेवे जका घंटा गिण ले, थ्रेसर कितो बेगो। लूण बर दे लूण। बादशाह कियो, मारे माथे लूण कुण बरी? मैं तो थारो बादशाह हूं, जण थने ठोकी हूं। अने बा दासी कह्यो, थू मारो बादशाह, जण थारे ऊपरे कोई धणी तो धणी हगळा रो है, धणी रो धणी तो है। थारो ही कोई मालिक वेला, थारो ही कोई हिसाब पूछण आळो वेला। जोड़ कर, विचार कर, थारो कांई ढंग वेई। अर बादशाह रा कानड़ा हाथ में आ गया, कियो, थू मारी गुरु है, मने मार्ग बता दियो, बाकी मर जातो नारगी में जातो रहतो। दासी रा पग पकड़ लिया। सज्जनो, दासी ने, सर्वेंट नौकरानी ने आपरी गुरु बणाई और जाई महल रे मांयने बे कपड़ा फेरियोड़ा मुखमंत्री रा लाखों रुपया रा जकां रा फाड़न फेंक दिया और हलकारां ने कह्यो, सबूं भारी गुदड़ो बारे लाओ। गया जो मांयने 18 किला री एक उपरांत मिली, उपरांत 18 किला री राली मिली, 18 किला री राली रे बीचे करियो बागो, और आधी धके आधी लारे, बे आरएसी वाळा पैरे ज्यूं। आडी कांकड़ नाटो उळबाणा पगां जका कहता रथ पालकी बिना पग कोन देतो। जब आडी कांकड़ दौड़तो दौड़तो गयो, पगां में छाला पड़गा, जीवन भर भोजन पूरो कोन जीम्यो, जड़ी बूटियां खाय खार आपरो पेट भरियो, बीको नाम धरती माथे अमर वेगो साहब, सुल्तान बादशाह। एड़ो शब्द रो कांटो लागो, एड़ो कांटो लागो जणे साहब, शब्द रो तीर लागे जणे घर छूटे, बाकी घर छोड़नो दोरो। गांव रे बारे कोई महाराज करियो चौमासो, भाई जाओ तुम्हारी नवरत्न नाल नहीं। ढोलक भजन। मन में विचार करियो, महाराज रे चूरमा करावे, ऊपरों चरी फेरे। मामलो ठीक है। भाई जाए परो कियो, बाबजी राम। महाराज कियो, कांई? मैं चेलो बणूं। महाराज कियो, तो रामदेव रो घणो ही मोटो, अठे कांई हाकड़ी लो है। हाँ भाई, तालीम कितना ही ट्रैक्टर छोड़ो कने। महाराज रे नोतो आगे, हाँ, ओ दसवो, तोड़ियाना नरेश। जाए परो चेलो बण गो। मन में विचार करियो, यूं चूरमा करावे। न्याल वेगा, हाथड़ा बीच धकरो चूरमा कर कर ठोको नो। माथा में रे चीवटा रो पुळो बजू, हाँ, ठीक ही ठक। 5-10 दिन तो साहब चूरमा कर कर खाया, जिते चौमासो वेगो, अन बे हगळा ने दे दी हीक। अब गया रामद्वारा, गांव रे बारे हो रामद्वारो, गांव रे बारे रामद्वारो। अबे साहब रामद्वारा रे मांयने थांटा 9, अर मरा 10 और 11वों। अब 11 साहब पोवे जण आटो ही 5-6 किला टेम रो उठे। चौमासा रो टेम, अड़नो कटगी गाम में लाइटां, लाइटां कटगी जण चक्कियां बंद, जण अब आटो पीसे कुण? 10 आदमी टेम रो 5 किला, दूजी टेम रो 11 किला आटो उठे। 11 किला आटो पीसणो ही दोरो। चेला जान कियो, बाबूजी, चक्कियां तो गाम में बंद है, हेलमेट टूटोड़ी है। कियो जरा है? कियो आटो कोनी। महाराज कियो घटी पड़ी पीसो, थे ही खाओ, मने जिमाओ। बे नौ चेला जाय परान मीटिंग करी कि आपां तो पीस पीस जोड़ा गया सफा, एनो तोड़ियाना रो नवो एड़ो, इन भाई करो भाई। ओ कद ही की भक्ति की करवे। भाई ने बुलाया, कियो कांई? भक्ति हीकणी? कियो हूँ भक्ति खातर तो अठे आयो हूँ। कियो भक्ति अठे कोनी, भक्ति फाटक लारे है। फाटक लारला पाड़ गया, मोटो चौकड़ी भकराळो भाटो मेल्योड़ो न टेक्योड़ो माथे गेंती रो डांडो। ओ मोटो गट्टी कांई गटड़ो गटड़। कियो अठे कांई? कियो भक्ति अठूं ज हरू वे, अठूं हरू वे पछे महीने पड़े। तो पहली 5 किला रो ग्वाळो काढो। अब एक पींपो बाजरी घालियोड़ी तगारा मांयने भाई ने बियाण दियो, भाई ऊंधा गोडा मारी, मन में विचार करियो, अठे रहणा जण ते काम करना पड़ी, क्यों फौज में जाओ तो पीटी परेड तो करनी पड़े, उठे तोरण कुण बंधावे? उठे तो काम है जो कोई करनो पड़ी एक दो, उठे कहते नहीं साहब, मैं तो चिवटो पाड़ने आयो, चिवटो कोनी, अठे यूं। हाँ। अब भाई ने बियाण दियो, कियो बढ़िया मयो मयो बेवण दो। अबे भाई तो बचे। बेती जागण ही न, मन तो ब्याव हो, नीवा खोद ने हरू ही जो। बैठो कांई आटो मयो पीसो, दो तीन जणा जाए चेक करे, कियो सैंपल बढ़िया पे, कियो जण, ओ ठीक है, बेवण दो। वो 10 किला पींपो पीसो ने एक जणो गयो तो दो पींपा, एक जणो गयो तीन पींपा। यूं कर भाई ने महेंद्रा रो जनरेटर खड़े ज्यूं 24 घंटा खड़ना कियो, पण कोई कलेवारो नी पूछे ज्यूं हिके ज्यूं होगरो जी में भाई साहब। 24 घंटा पियो। हेर अणनु मारे हनुमान जी आती कोई कन्नू निकलिया, मन में विचार करियो रे, कोई चेलो नवो वियोड़ो है, पूछां तो परो हालचाल की करे, चेला ने भक्ति सूट वी कि नी वी। अबे भाई रा बुकड़ फाटे साहब, आटो पीसणो दोरो। महिला बड़ा भड़भड़ान करियो, राम जी महाराज, राम महाराज। कियो राम जी राम। आगे बा घटी बोले के महिला पाड़ मुंडो काढ कियो, कांई संतां की करे थारी भक्ति? वो घटी रो हाथो पकड़ियोड़ो और कियो, भगती तो भन्नाटे चढ़गी, घंटा 24 विया, भगती बेवे ही बेवे। कियो हनुमान जी, भगती तो भन्नाटे चढ़गी, जोग चढ़गो चाले, थोड़ा घरे जान गोता खान कह दीजिए, 2 दिन और बाटा नाले, आटा रो पापो कट्यो नी, भाई घरे आयो नी। भगती करणी दोरी घणी है। आपां देखां इयां भगती हुई जे काच में कोनी, खाली ताळी बजाणो, जयकारो लगाणो भगती नी वे। सुल्तान बादशाह भगती करी, घर बार, नौकर चाकर, दासिया कामदार, हाथी घोड़ा, मेल माळिया, होना री पालकियां, सेठ पतना, धन दौलत, माल खजाना सब त्याग अर पछे धरती माथे भगवान रा भजन करिया। पीपोजी जळ में कूदगा, कैसी करी दृढ़ताई, मीरा प्याला पी गई, नर्तन की बाजी लगाई। पीपोजी महाराज जाति रा राजपूत हा, कपड़ा सिलाई को काम करता, नरसी मेहता रा गुरु हा। पुजारी ने जार कियो, थे टंकोरा बजाओ, थाने ध्यान है रामजी कठे वे? मने बताओ रामजी कठे रेवे? पुजारी जी कियो, नी ठांव राखो। दूसरे दिन पीपोजी जार कियो, बताओ रामजी कठे रेवे? तीसरे दिन कियो, बताओ रामजी कठे रेवे, भगवान कठे रेवे? पुजारी जी कायो वेड़ो मन में विचार करियो, ओ पीपोजी कोन धारे, ईरो कल्याण कर काढो। पुजारी के भगवान रेवे ऊंडोड़ा देड़ में। पीपोजी कियो, हाची बात है? बोले, हाँ। आगे किने मिलिया? पुजारी के अजमाल जी ने मिलिया, आंखियां रा पाटी बांध्योड़ा मिलिया। पीपोजी के पुजारी झूठ तो कोन बोले, मिंदर में सेवा करे जका कद झूठ बोलता, हाँ, हाची कहवे। पीपोजी हल्ड देती रा बेरा में कूदगा, विष्णु भगवान बाने हाथ में ले लिया पीपोजी ने। आज पीपोजी रो नाम धरती माथे अमर है, जाति रा छीपा विया। मीरा प्याला पी गई, नर्तन की बाजी लगाई, दादू बकना चेत दिन तेरी कविताई, बिन चेत्या भूंडी होवेला तू जाणा सुकृत करके, अरे भक्ति रा मार्ग और लगी चोट काळजे करके। बोले भक्त वत्सल भगवान की, बोलो विश्वकर्मा जी महाराज की जय। लागी लागी सब केवे, और लागी लगी रे लिगार, लागी हरि रा नाम री जर हुई कलेजे पार। 500 रुपया श्रवण जी जांगिड़, गांव डिगरन, आपकी ओर से गौ माता रे भेंट दिया, बहुत बहुत धन्यवाद। अरे भजन री हो लागी वो नर जाणे। अरे गाफल कई जाणे भाई। क्या बात है। अरे भाई ओम जी कुड़कुड़िया, अनु भाई, अरे मामा। किरे किरे लागी? ए जी राम जी रे लाग, लखन जी रे लागी, लागी सीता माई ओ। अरे हनुमान जी रे ऐसी लागी, हनुमान जी रे ऐसी लागी, कूद पड़्या जळ माई। भजन री लागी वो नर जाणे, शब्द री लागी वो नर जाणे, ओ गाफल कई जाणे भाई ओ। ए जी धन जी रे लाग सुदामा लागी, रविदास जी रे ताई ओ। ए जी गोपी चंद भरतरी रे लागी, गोपी चंद भरतरी रे लागी, राज छोड़ बन जाई। शब्द री लागी वो नर जाणे, भजन री लागी वो नर जाणे, ओ गाफल कई जाणे भाई। कसाई रे। ए जी मोरधज के ऐसी लागी, मोरधज के ऐसी लागी, सिंह ने बाळ चराई। भजन री लागी वो नर जाणे, संगत री लागी वो नर जाणे, ओ गाफल कई जाणे भाई। ओ। अरे मामा, गोडवा। और लागी जिनके ऐसी लागी, आर पार हो जाई। अरे साहिब कबीर सा रे ऐसी लागी, साहिब कबीर सा रे ऐसी लागी। अरे हरि वो बळद घर लाई। वो भजन री संगत री लागी वो नर जाणे, ओ गाफल क्या जाणे भाई, भाई रे। भक्त वत्सल भगवान की। भजन री लागी जका जाणे, गाफल कांई जाणे भाई। क्योंकि बूढ़िया लोग किया करता, दुखे जिरे दुखड़ो और पाके ज्यारे पीड़। जिरे लागोड़ी बाने ध्यान है, मैदा लकड़ी कांई भाव मिले। बाकी कदी जिंदगी में नींबू री कापियां नी मोलेड़ो, बाने कांई ध्यान है सा मैदा लकड़ी केड़ी वे। महात्मा लोग समझावे, भजन री लागी, शब्दां रा तीर कुण कुणां रे लाग्या? रामजी रे लागी, लक्ष्मण लागी, लागी सीता माई, बांके लागा। एक शब्द रे मांय आपणो घर छोड़ दियो 14 साल वास्ते। बे चावता तो पाछा घिर के देता, पिताजी मैं कोन जाऊं वनवास, थे मने वनवास मेलण वाळा कुण हो? लेकिन नहीं, आपां तो बार खेत रे बळाको देवणो कह दे तो ढब जाओ ना, थोड़ी मोटरसाइकिल आऊं तो कोनी, पछे जाया बजे। 3 दिन भी बिगाड़ कोनी, जो 1 घंटा में कितो ढब जाओ, बैटरी कोनी चार्ज हुयोड़ी बार। ओ लियो साहब, वो वचन लोप दियो। है इतनी थाने उतावळ है तो थे 3 दिन बैठा थे जायो कोनी। वां भाईसा के ठीक है, मैं जाया। तू हुज्या जा, माळिया में हुज्या। बे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी हा, पिताजी रो वचन कोन लोप्यो, हिजूर हिजूर निकळ गया। और 14 साल वनवास में रिया, कष्ट भोगिया, लेकिन पिताजी रो वचन कोन लोप्यो। हनुमान जी रे एड़ी लागी, वे कूदगा जळ के मांय। बांरा परम दास हा बजरंग बली पवन पुत्र। एक शब्द में सात समंदर पार लंका जार माता सीता रो पतो लगार आ गया। बांरो नाम हो बजरंग बली। आज नाम है सा बजरंग बली री। कठी फोटो देखो, राम जी रे चरणां में मिली बांरी फोटो, क्योंकि राम जी रा चरणों रा दास हा बालाजी महाराज। माता सीता रो पतो लगायो। भाई कोई जोधपुर गयो, दोनों जणा धणी लुगाई, जको घंटाघर में बा लुगाई कठी बीड़ा में गमगी। नानू त्रिपोलिया मार्केट में, हाडा बाजार में, उन्हें घोड़ा चौक में फिरियो भांवतो जो बा लुगाई मिली कोनी। धके गयो, रामचंद्र जी रो मिंदर आयो, बोले, बाबूजी, शाम रा मारे भैंस दुवाड़नी ने, ए बाबूजी, बीने बोळकी ने कहो नी, पाछी घंटाघर आळा मेन मार्केट में आवे तो होरी ला दे। वो मिंदर मुंडा बैठो बैठो अरदास करे, प्रभु, मारे टाबरां री माँ गमगी, बीने गेले घालो। राम जी मुंडे बोल परार कियो, भाई, धके जा, हनुमान जी रो मिंदर माराली खुद बो हमाळ लायो। उणने जा, हाँ, अठे गोता कौळ खाई लिया तो। बोल श्री बालाजी महाराज की। मन लागे कोई अंगद हो। कोई पड़ी तो कड़ा भाई। वाह भाई। सबूत नगटा है। हाँ, शेख फरीद है भाई। ओ आंकड़ ऊंधो लटकी हो गयो कम। हाँ, इन्हें तो कोई जाणे जका जाणे। तीन भाइया को एक जड़ा पहली बार रेल में चढ़ गया। अब रेल पहली बार बारू देखी, मांय तो कदी देखी कोनी। मांय बढ़िया रेल में डब्बा में देखो, मोटा मोटा पंखा लागोड़ा और वे तीनों जणा बातां करे, कियो कांई, कियो रेल तो मेड़तरोड़ निकळ गई, ये जणा कियो रेण तांई अब नी वे तो रेल में कियो कुचमाळ करो। पहली बार चढ़िया तो कुचमाळ ही हुजे बाने तो। ओ भाई बोलियो, पिंचर कर दो। कियो लोहड़ा रा टायर कठूं कठूं पिंचर करी। ओ भाई बोलियो, स्टेपनी खोल दो। कियो ठेठ खेडूली तांई स्टेपना लटके, किया किया खोली। भाई बोलियो, जंजीर खांच लो। ओ काम ठीक करियो। अब तीनों जणा मीटिंग करी, कियो जंजीर वे कठे? हाँ भाई, कियो सीट रे हेठे। सीट रे हेठे नीचे वियान में लुगाइयां पता है, आपरा सूटकेस ले लिया कि तो कोई जेब कतरा। यूं नीचे वे रो मतलब है कि हमाळे सामान। दूजोड़ो कियो सीट रे हेठे कोनी वे, जंजीर वे भींत माथे। जठे बा जंजीर ही जठे कोई थैलो लटकतो तो बाने जंजीर दिखी कोनी, तो ही गुदको बजे। वो कियो भींत माथे कोनी वे, देखियोड़ी तो मारी कोनी, हुणना में आयोड़ी जंजीर वे छत माथे। ऊंचे बाको फाड़ियो स्लीपर में, डंडाली स्लीपर वे ताड़ियां वाली। ऊपर कोई पंजाब दिगला आंटी जी हुता जो माथा री चोटी लटके नीचे, के ई भुगतो आ जंजीरां। ओ काळो क्लिनिक प्लस लगाड़ो, वो चोटो लटके। आ री भी जंजीरां। ओ कियो कांई करां? बोले खांचन कूज्यो। अरे हगळा रा मोड़ो वे, रेल रुकी, मजो करड़ो आए, आपां ने आनंद आए। अब तीनूं जणा करी मीटिंग, जंजीर पहली कुण खांचे? वो कियो मैं खांचूं। थे दोनूं जाओ गेट माथे। एन दोनां ने मेलिया गेट माथे, कियो मैं जंजीर खांचतो ही करूंला यस ओके, अर थे बारे। आडी कांकड़ होकड़ दे दीजो, जारोड़ा ताई लारे मत देजो, थे दत्ताणी राजो डाबरियाणी ताई पेवण दियो। पकड़िया ने भूंडा करड़ा ठोके ने जमानता दोरी करड़ी वे। आओ भाई गियो जंजीर खांचने, आंटी जी ने ठा पड़ गई कि तो बेटा कोई जेब कतरा। ए मंगलसूत्र तोड़ी पक्को। आंटी जी बड़ा होशियार, आपरो सैंडल ले लियो, 9 नंबर हाथ में, ऊंची एडियां। वो ज्यूं ही जाय परो चोटी रे हाथ लगावे, माथा रे हाथ लगावण दे, मरिया मेड़ तो लुगायां माथा रे हाथ लगावण दे, खुरचणो मांग देख लो देखे। अब ज्यूं ही नेड़ो जाय परो बी जंजीर हाथ लगावण लगा ने क्या गाल ने एक कनपट्टी माथे बी सैंडल की हुंकारो भरियो। दियो बटीड़ क्या कानड़ा रे महीने साहब, झंझनाटी फूटी बैठी, पांडु गाम लाई में फूटे ज्यूं। और एकदम बटीड़ बोलियो, कियो, ओ जण बे गेट माथे ऊबा जका कियो कांई, खांच ली कांई, कियो खांच ली कांई, जंजीर में करंट आवे। कियो बाजीगा, कियो बाजीगा रे बॉडी अर्थ वियोड़ो है। ओ कियो आगो वे, मने जावण दे, आवे करंट, मारे प्लास्टिक रा बूट पहर्योड़ा। ओ गियो बेटो। आंटी जी दया गाल ने बटीड़ करी, ओ, कियो कांई, कियो बॉडी अर्थ वियो, 11,000 लेन टच करे। शटडाउन कोनी लियोड़ो लारे। वो तीजोड़ो गियो, ओ भाई हटो, कियो मने जावण दे, मारे प्रसादी बूट पहर्योड़ा। और जाय परा ने गया दो तीन चोटी रा आंटा दियो बचीड़ आंटी जी ने गळी में। लखण बताए पूरा हो। पूरा लखण जाणे बैठो। आंटी जी ने पटकिया गळी में ने क्या बोलियो धमीड़। कियो मारे करंट आयो ही कोनी। दोनूं जणा आर के ट्रांसफार्मर ही टेक दियो, केरो करंट आवे। डीपी तो हेटी पड़ी है, करंट केरो आवे। ऊपर पूरा ही जंपर ही उड़ाई दिया पूरा। हाँ, बड़ा कुपेड़ी है। हाँ, अरे शब्द री लागी है। शब्द री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। जंजीर लागी, सुदामा लागी, रविदास के ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ वन जाई। एक धनजी नांव रा संत विया, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता। धनजी महाराज बीज संतां ने दे दियो और संतां रा दियोड़ा तूंबा खेत में वाई दिया। अब लोग तो बाई बाजरियां, अर धनजी बाया तूंबा। लुगाई ज्यूं वे खेत में बड़ा को देवण गया, बे तूंबा रा पेलड़ा पड़ोसी रा खेतां में बैठा माठ माथूं हिरकाई हूं। तांता, तांता। लुगाई के ओ बीज कोई हाइब्रिड हो, कोई शेड्यूल में चेंज वेगो, कोई कट्टो बदले वेगो। ओ बाजरी यूं आडी, हुनाळी बाजरी कीकर उगी यूं? लोगां ने तो बाजरी यूं वे, कियो बीज शंकर बाजरा। अब लोगां ने तो इतना मोटा हिंटड़ लागा, धनजी रे मोटा तूंबड़ करिया ताली में भेळा। अर वो पूरो लाटो भेळो कर परो जाय राजा ने कह्यो, थारो लाटो लाट लो, नवो धके दियाळी रो त्योहार आवे, नवो धान थे लेवो। कोई हमचार करिया, राजा ने कियो, कांई लाटो लाटो, उठे तूंबड़ पड़िया पुष्कर में बिके जेड़ा। राजो कियो, धना है, तूंबा ने हूं घरे लार कांई करूं, कोई दिया जोवणा कांई महीने? धनजी कहे, यदि थे लाटो नी लाटो तो मैं ही मारो लाटो घरे कोनी ल्याऊं। राजो कियो, जिद कर ली, जा रे, एक तूंबो लिया, उठ। कोई हलकारो गियो जो ये तूंबो लेर घरे आई गयो। जाय राजो बी टाण माथे रख दियो, धनजी आपरा तूंबा ले जार भकारी भर दी। आ राजा रे वो जो टाण माथे तूंबो पड़ियो, रात रा कोई ऊंदरिया बी तूंबा ने गुड़ायो और के वो फर्श माथे पड़ियो और के है चंदन। लाइटां झुपे चपूक, चपूक, चपूक। राजो कियो रे कांई बाग दे के खपरा पिकड़ोड़ा 1.25 लाख रा मोती ने हीरा। राजो कियो रे रुलाई दिया। एक तूंबा में इतना हीरा मोती निकले जण पांती तो 2278 की घणी वे। रुलाई दिया, पाछा हालो। सुबह गाड़ियां रा घाल मोटा पांकड़िया लिया धनजी रे घरे। धनजी, भकारी खाली कर, पूरो लाटो ले, 2278 को, 22 थारा 78 मारा। धनजी कियो तो हूं थाने पहली कह्यो ले लो। अबे 2278 की पांती का लिया तूंबा, यार मार जेड़ा हो जाएला, चार पांच जणा हथौड़ा देन बियाण दिया। फोड़ फोड़ लाइटां काढो। ठोके तूंबा माथे हथौड़ा रो बटीड़, उठ कटे लाइटां। घोड़ा रो दांत जो काला काला बीज निकले। कियो रे धनजी, लाइटां झुपी कोनी, कियो कनेक्शन कट गया। थारे मन में अब लोभ वापर गयो। तो धनजी रे घर में भगवान तूंबा री खेती निपजाई। धनजी रे लागी, सुदामा लागी, रविदास के ताई, रविदास जी रे घर में भगवान गंगा बाई प्रगट विया। जण के मन चंगा तो कटौती में आवे। वो गंदो पाणी हो कुंड में, जिमू गंगा बाई प्रगट वेगी। आ राजा री राणी रे हाथ रे में चूड़ियां पाछी लेर आया। धनजी रे लाग सुदामा लागी, रविदास के ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ वन में जाई। मामा भाणजा रे तीर लागो, गोपीचंद राजा रे तीर लागो, 12 साल की उम्र में घर छोड़ दियो। और बतायो है, अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। अरे सुओ पढ़ावता गिणका लागी, लागी मीरा अंका बंका गिणका। एक गिणका नांव री स्त्री जकी कुकर्म करती, लेकिन भगवान का ऐसा शब्द रा तीर लागा, गिणका कवे उज्जैन जेड़ी नगरी ने सात बार बैकुंठ लेगी। जिंदगी में एक बार तीर्थ 1000 करो कोई दिक्कत नहीं, लेकिन एक बार उज्जैन जेड़ी नगरी का तीर्थ करना चाहिए, क्योंकि उज्जैन नगरी सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी। उज्जैन जैड़ी नगरी रा एक बार महाकाल का दर्शन करणा जीवन में। लागी सजन कसाई, सजन नांव रो कसाई हो जको कांई करतो, रोज रो एक जीव मारतो। एक बकरो मारियो, बकरा ने आपरे काम में लियो, बीं माटी ने बेची और पछे दुकान मंगळ करतो। एक हूं दूजो जीव में हाथ नी घालतो, रोज रो नियम हो, नियम कितो, एक जीव के बाद में दूजोड़ा में हाथ नी घालणो, एक बकरो रोज को। एक दिन राजा रे घरे मेहमान आयग्या, बकरो तो 11 बजे बाढ़ बूढ़ बेच दियो, 2-1 बजे कोई मेहमान आया तो राजा रे हलकारा कियो, जाओ रे किलो 2 किलो सजन कसाई रे घरूं सामान लाओ। वे हलकारा जायन कियो सा, राजो सामान मंगावे। कियो सा, मैं तो 11 बजे म्हारो हो चुको, दुकान मंगळ कर दी। बोले, राजा रे घरे मेहमान आया, एक जीव और मार। कियो सा, नेम नी तोड़ूं। कियो, नेम नी तोड़े तो राजो थने मार नाखी। विचार करियो, टाबरां छेती पड़ जाऊं, बळदां ने कुण देखे, निवेद बकरियां ने पहाड़ रे ओटे मुड़ नाखो कने। ले जाई बकरियां ने पहाड़ रे ओटे। सजन विचार करियो, रोजीना तो बकरा ने बाढ़ां गाबड़ माथूं। अब वो बकरो 2 बजे बिके थे कोनी, माखियां खाए हैंग रात, निवेद आज कमर माथूं बाढ़ो। आधो अबार फेंक दां, आधा माथे आली बोरी नाख दां, जो सुबह ताईं खराब कोनी वे। अब बकरा ने पहाड़ रे ओटे ले जाई परो न बा रेती मोरां माथे चलाणी हरू करी। ज्यूं ही बकरा रे मोरां माथे बा रेती खड़ खड़ बेवे, अर बकरो ऊभो ऊभो हंसे, बकरो हंसे। सजन के, मने कोई देखे, मने कोई देख रियो है? देखे कुण, बकरो ही हंसे। बकरा ने कियो, हंस्यो कीकर है? बकरो मुंडे बोल परो, के सजन, मैं ई वास्ते हंस्यो, तू थारो नेम तो तोड़े ही तोड़े, पण उल्टी बड़ी क्यों छाड़े? कियो, बड़ी किसी? कियो, रोजीना तो मने बाढ़े गाबड़ कनूं, आज बाढ़े मोरां माथूं, आ बड़ी कठे उतारेलो? बकरा ने गुरु बणायो, बकरा ने। अठे तो बकरा ठोके लारे टंटिया माथे भोगली री। बकरा ने गुरु हमज सजन कसाई कियो, अब चाहे राजो मारे, चाहे मने नगरी हूं देश निकालो देवे, अब मैं जीव हत्या नहीं करूं। जा राजा ने कह दे, मैं अब जीव नहीं मारूं, मने गुरु ज्ञान मिल गयो। सजनो, बकरा ने छोड़ दियो सजन कसाई, उण दिन हूं भक्ति हरू करी। जणे राजा ने ठा पड़ी कि सजन तो जीव हत्या नहीं करे। जणे गांव रे बाजार रे पीछे कड़ाव, भट्टी चेतन कर कड़ाव रे मांयने तेल कूड़ दियो कि जका जका ने जीव हत्या नहीं करनी बे कड़ाव में बड़ो और बाहर निकल जाओ। जका ने लागे कि सजन कसाई री पार्टी ज्वाइन करनी, बे कड़ाव में हिनान करो और बाहर निकल जाओ। तेल में हिनान करनो, बळबळता में। हगळा ही दुकानां मंगळ कर कर लेण में आयग्या सा, कोऑपरेटिव में गहूं लेवण आवे ज्यूं। ऊबगा जॉब कार्ड ले लेन, हप्तो देवो। हप्तो कांई देवे, धके भट्टी ने भट्टी में लकड़ा, लकड़ा ऊपर कड़ाव, कड़ाव में तेल, कळकळ तो बापां उठे। अब नेड़ा जावे साहब, उठे तो हकरपारो ने कहे कि उपसन आवे तो मिनख रो कांई ढंग वे। बे दूजोड़ा जका बेणा, दूजोड़ी पार्टी वाळा हा जका सजन रो हाथ करियो कि मैं तो, हम तुम्हारे साथ हैं, सजन तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, जीव हत्या नहीं करेंगे। कियो तो हिनान कर लो। नेड़ा जावे, कियो सजन, तू जाणे कड़ाव जाणे, म्हे तो बकरियां मार। बे तो आप आपरी दुकानां खोल दी 2 बजे। सजन के अब जो मरना, धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। अर हजू अंगर की खोल परी सजन कड़ाव में कूद गो। चार भुजा रो नाथ, सजन जी रे फालो तक नहीं रेवण दियो शरीर माथे फालो। उण दिन राजा जार सजन रा पग पकड़िया। उण दिन सजन कसाई भजन लिखणा हरू करिया। जीव हत्या करण वाळो धणी भी भगवान की भक्ति कर सके, कितनी बड़ी बात है। लागी सजन कसाई, गोपीचंद भरतरी लागी राज छोड़ वन जाई। और बतावे, मोरध्वज राजा रे ऐसी लागी सिंह ने बाळ चराई। राजा मोरध्वज, आप सुणो तो राजा मोरध्वज की कथा भी आपने सुणावां अबार, यदि आप प्रेम सुणो जणा। राजा मोरध्वज राजा बीसल को जमाई हो। बीसल के बेटियां ही सात, छह परणायोड़ी, एक कंवारी जिरो नाम हो पद्मा। पद्मा ने राजा बीसल कह्यो, तू कीरा बाग रो खावे? बोले, म्हारा बाग रो खाऊं। बीने परणाई मोर के लारे। अर मोर को बण्यो राजा मोरध्वज। उण राजा मोरध्वज रे बेटो जलम्यो जिरो नाम तो रतन कंवर। भगवान विष्णु बामण बण घरे आया और आपरा बेटा रो दान मांग्यो और आपरा बेटा ने काट परो न सिंह ने जिमा दियो। तो ही धणी लुगाई रे आंख्यां में आंसू नी आया। बेटा ने बाढ़ दियो साहब, बेटा ने, आंख में आंसू नी आया। अबे तो मुट्ठी एक धान घालां तो महाराज ने चार बातां हुणावे, आया सुबह सुबह। कमा जेड़ो जावे ने, नरेगा में हफ्तो लाई। दो दाणा ही घालिया, चार बातां हुणाई, दान दियोड़ो एड़ो चल्यो गयो। कुत्ता ने रोटी नाखां, लारूं भोगली फेंकां, रोटी नाखियोड़ी एड़ी गई। गाय ने कूड़ो ही नाखां, लारूं फींचा में ठोकां, चारो खाड़ियो एड़ो गयो। मोरध्वज राजा जेड़ो राजा आपरा बेटा ने काट दियो, तो आंख्यां में आंसू नी आया। इने केवे साहब दान देणो। साहिब कबीर सा रे एड़ी लागी, हरि बाळद घर लाई। कबीरदास जी महाराज रा जका परिवार रा लोग हा, जका कबीरदास जी जळता घणा, क्यों जगत और भगत रे बैर वे। कबीरदास जी भजन करता जणा आड़ोसी पाड़ोसी काका बाबा, क्यों भगत रे घरे आयो गयो वे जणा आड़ोसी पाड़ोसी तो परेशान वे ना। क्यों भाई, कोई चा रा कोप फेंक दे, कोई तानसेन री पुड़िया फेंक दे, पाड़ोसी कह रहे बेटो जातरू तीरा आवे, गिंदी वाड़ो अपार वे। जब कबीरदास जी रे आयो गयो घणो, जब काका बाबा कियो रे यूं करो, ईरी करो बेइज्जती, ई कबीरदास जी करो बेइज्जती, जो ए आयो गयो, तो ठंठो मिट जा बेटा, आवे तो ईरे बीड़ियां बुझाओ अपनी चांतरी माथे। केड़ी करी कूंगा ही कूंगा बिखेर दे। हले बेने दिमाग में एड़ी चीजां आवणे लागी। एक दिन कांई करियो, काका बाबा करी मीटिंग, अर झूठी कुंकू पत्री छपाई दी। कांई कुंकू पत्री छपाई कि सब समाज के संतों को, भाविकों को आदेश होवे कि कबीरदास जी आपरो जीवतो भंडारो करी और पांच पकवान रांधी और हीक रे मांयने मोटोड़ा जायल खेड़ा राती कोराला कामलिया देई। कुंकू पत्री छपाई, छोकरा बांट दी, कुंकू रा टीका दे दे। अबे साहब, इतो मोटो भंडारो करे, मोटो भंडारो वेला ने लोगां ने निवेदन है कि ज्यादा हूँ ज्यादा संख्या में टोलियां भरीज भरीज ने आजीजो। हीक री न्यूतो 7 दिन ताईं पूरो पट पेवेला। खैर कबीर साहब ने ठा ई कोनी, म्हारे लारे जीवता भंडारा हरू कर दिया। अबे केड़ी करी साहब, लोगां ने तो बहुत तारीख देखे, अरे 18 तारीख ने हनुमान जी रे जागणा, कांई बट काढेला, कांई गूंद पाक काढेला। हाँ, लोग तो लूण पीणो हरू कर दियो 6 दिन पहले। हेर कामळा देई, हाल तो हिया मरता ने बेई जाली खेळा राती कोराळा। हेर फेर उन नारियल 500-500 और दांत घसाई। हाँ, हाँ। अब यूं करन साहब तो जमाता ही दूर दूर हूँ लोग आवता था, बळद गाड़ियां 6-7 दिन पहली भीर हुई जाता। अबे तो फ्लाइट में 1.5 घंटा में जार पाछा हो बोले। अबे गाड़ियां लेर भीर व्या, कबीर साहब ने ठा पड़ी। क्यों रे, आपां रे लारे एड़ो। अबे तो साहब एक मैसेज करता, कोई गलती हो, पाछो वीडियो बनाई दो, भाई ये मैसेज गलती से सेंड हो गया, प्लीज आप अपना घर नहीं छोड़ना, सर्दी बहुत ज्यादा है, हमारे यहाँ व्यवस्था नहीं होगी। जब लोग समझ गया, स्थगित हो गया कार्यक्रम। उठे कठे वीडियो कॉल, उठे कठे व्हाट्सएप है। कबीर साहब कियो रे, मारिया करड़ा, इतना संत आए, ये संत अठे भेळा हुई, आपण तो भाई जुगाड़ भी तो जरूरी, संतां री सेवा जरूरी है, बेइज्जती हो जाए, नाक बड़ जाए, दीनानाथ रघुनाथ, ए मारू इतना संतां री सेवा मैं एक हाथे कियां करूँला? यार काका बाबा बैठा ऊंडी तेवड़ली, ए मारे गंवां रे मांयने बाजरी कौड़ सांटी, अब बाढ़नो केड़ो रियो। अब कबीर साहब उनमें घर छोड़न रवाना होगा। ज्यूं गांव बाहर निकलिया, खैर में तो गाड़ियां माथे मोटा झंडा लगायोड़ा ने साहेब, साहेब करता करता आवे ने कबीर साहब कियो रे दाग दाग लेण लागी है। अरे आपण रो ताली गूंद नाखी। तो पूछ्यो, क्यों ही जाओ? कियो कबीर साहब मोटो भंडारो करे है। अरे कांई कामलिया देवेला ने कांई भोजन जिमावेला, कबीर साहब के गोता खाओ। गांव रे बारे जा परान कबीर साहब आराम बैठ गया, भगवान की माला फेरे, प्रभु दीनानाथ लाज राखे तो आ बेलिया, बाकी साधु मारे घरूं भूखा नहीं जाणा चाहिए। करी भगवान ने अरदास, सांवरियो गिरधारी चार भुजा रो नाथ, कबीर साहब रो रूप धारण करियो है। अर झोंपड़ी रे मायनो जित्ता साधु संत आया सब, सबां रे एक हिरकी थालियां भोजन परस्योड़ी बारे आ रही है। सीधी थालियां बारे आवे, सब संतां ने एक पलातन में बिठाए भोजन करायो, सबने लूमड़ा नारियल, चोटियाला नारियल दिया, सबने दिया कामळा, अर हीकां दीवी है। संत पाछा जीम जीम ने आपरी गाड़ियां चढ़ चढ़न जावे, पाछा जावे। कबीर साहब जगह चौराहे माथे बैठा, बे संत जातोड़ा महिमा करे, कांई हलवा ने, कांई लापी ने, कांई हीकां दीवी। कबीर साहब के बेटा भूखा मरता ही महिमा करे, कांई बात हुई। जगह जावे तो भगवान आपरे हाथों में जमात ने कामळा बांटे, कबीर साहब भी जाए परान भी लेण में। आखिर वो धणी है कुण जको मारी बात राखी? कबीर साहब लेण में गया, यार वो कामळो ज्यूं कबीर साहब रे हाथ में आयो, उनके सांवरियो निजर पड़ी, ए धणी न्याल कर दिया, लाज राख दी। इतनी भक्तां ने वश में भगवान। यार भगवान आपरे हाथों कामळो कबीर साहब ने दियो। साहिब कबीर साहब एड़ी लागी, हरी बाळद घर ल्याई, भजन री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। बोलो भक्त वत्सल भगवान की।